जय जोहार संगवारी हो। तो आज मैं फिर से सिर्फ शॉर्ट वीडियो ही लेके आए हूँ, लॉन्ग वीडियो नहीं। अब देखथन कि शॉर्ट वीडियो कितना लंबा हो सकथे। अगर ज्यादा लंबा होही तब तो ठीक है, अब बहुत ज्यादा छोटे होही तो एक आध छोटे से सीरीज वगैरह ले लेंगे। तो अभी तो आज धनेश के है एक या दो वीडियो, शायद एक ही वीडियो है धनेश के। और धनेश साहू, नितेश कॉमेडियन, नीलेश बंजारे, तुकेंद्र छत्तीसगढ़िया और याद नहीं आते नाम, मैं बोलत जाहूँ और वीडियो शुरू होए से पहले नाम बतात जाहूँ। चलो वीडियो शुरू करथन। एकर से पहले आप सब झन से निवेदन है, अगर चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब करू, बेल आइकन प्रेस करू, ऐसे ही रोज नया नया वीडियो देखे बर। तो चलो वीडियो शुरू करथन। तो ये पहला वीडियो धनेश भाई के चैनल से। अम्मा, मैं तोर पापा बे, ददा का ददा। ये करे। ए धनेश, हाँ? ये दादा। चल तो टाइम होवत हे। चप्पल पहनन दे, हाँ। तो सेठ मेर एडवांस मांग लेबे बेटा, शादी के सीजन आगे, टिकावन दे लागी गा। हाँ, हाँ, चल। चल ना मेरी डोकरी। चल, चल, चल। ये साहब कतके बेर आही कका? आवत होही। चलो, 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 जल्दी करो। आवत होही गा, फिकर झिन कर। हो, हो। आ गए तो साहब। क्या हुआ? ओ भैया, कनो साहब से बात करना रही। साहब अभी आए हैं, वो गुस्से में होंगे। क्या बात करोगे? अर्जेंट रहिस, मैं आ जाता हूँ, 5 मिनट लगेगी। लो ठीक है, कर लो, जाओ। हाँ, ए डोहरवा देबे। ठीक है। बरसाती, इसको ले जाओ। हाँ, हाँ। जैसे लगा टोपी लगाए। साहब, साहब, थोड़ा घर के स्थिति खराब चलत हे। मैं का कर रहा हूँ, 8-10 हजार रुपया एडवांस दे देते साहब, का बर बिहाव का कृपा हो जाता। जब मैं 5 दिन पहले सब झन एडवांस दे हूँ, तो ते कहाँ रहे? कतेक दिन ले ड्यूटी करत हस ते हा? 1-1.5 महीना होवत हे साहब। अच्छा, मैं तोला पहले से पेमेंट देता हूँ, अउ ते छोड़ के भाग जाबे, तेमा नुकसान तो मोरे हे। तोहन के मानसिकता उसने छे कि काम करना है 2 दिन और पेमेंट लेना और भाग जाना है। नहीं, नहीं, मैं समझाता हूँ, इच मकसद है तोर। ए मैनेजर, एकर रोजी के हिसाब से पेमेंट दे, ओला भगा। चल बाहर। ये देख, बेचारा। लड़ाई के जमाने। ए धनेश, का हो? अउ 10 हजार मांगे, नहीं दे सकी क्या सेठ, हम मोला बता। अरे, हमर गरीब आदमी मन ला कथे त कैसे करूं? अबे, कोई बड़े आदमी लोग हैं यार, सब। ये तो है ना, गरीब आदमी को कोई ये तो होही ना, समझत होही गरीब। धनेश के पहला वीडियो थोड़ा लंबा। कंपनी बर मेहनत करथे, मन खान पान सब ला त्याग के, अतना नहीं समझ सके यार, मन ला बता। ए धनेश, अमीर आदमी के चोचला होथे, गोठ के रे, हमन ला नहीं समझे। अरे का करबो, अब सुने बर लागथे गरीब मन ला धनेश। नहीं सुना। अब सुनाए के टाइम है, समझाए के टाइम है। अब क्या देख। ये देख काय कर, फटाका फोड़। क्या बस रुक, मैं आवत हूँ। ए धनेश। रही जा रे सारा, मैं तोला बतात हूँ। तोर बाखल टोरहूँ, माँ कसम, गरीब आदमी कचरा कस तिरिया दे। ए धनेश, ए धर। अरे काय करत हस ते? ऊपर कंपनी है, आगी लग जाही कंपनी में। आगी ही तो लगावत हूँ। अरे चारों तरफ कैमरा है, बढ़िया पकड़ा देबो, कुछ रथ ले मारही दुनों कोई ला। ए झुसकुर में तो कथी कैमरा में देखन मिली, कैसे बात करत हस? त चुप रह बस, त देखत जा बस। चला। के अरे विनाश काले विपरीत बुद्धि। अम्मा, मैं तोर पापा बे, ददा का ददा। बड़े निशाने मारा थे। मर रे सारा तू का, 8-10 हजार बर मोर भगाइस हे। मर रे रोगहा। चल, वो बगल वाले कंपनी में लेबर भर्ती, चल, चल। मर रे सारा तू का, 8-10 हजार बर मोर भगाइस हे। मर रे रोगहा। चल, वो बगल वाले कंपनी में लेबर भर्ती, चल, चल। का वीडियो नितेश कॉमेडियन के है। एक सेकंड। भैया, ये दे दूध गो। हाँ, आता हूँ। दूध में पानी मिलाथस क्या यार? पूरा पनियर पनियर हे। त कैसे गोठियाथस यार? ये आसपास में ना 100% शुद्ध दूध मैं ही बांटथंव, वो प्योर भैंसा के, मतलब सॉरी, भैंसी के। दिखत तो नहीं है शुद्ध असन। सही कहाथस यार, यही दूध ला पी के ना मोर बॉडी एकदम ढिल्ला गे हवय। अच्छा जी। फालतू बात मत करना। ते मोर भैंसी के दूध ला पी के थोड़ी ढीला होय जी। ते तो बाहर के खाथस नहीं, पिज्जा पिज्जा, मोमोज मोमोज, तेकर सेती ढीला होय हस। मोर भैंसी तो एकदम संस्कारी हे, अउ ओकर दूध तो ज्यादा संस्कारी हे। ओ, अतना भी मत फेंके कर भाई। तोला यकीन नहीं हे? यकीन नहीं हे ना? त ते एक काम करबे, 15 दिन तक के ना सिर्फ मोर भैंसी के दूध पियाबे, तहन देखबे एखर बॉडी ला, जॉन सीना बरोबर ना सॉलिड बॉडी हो जही। हाँ, ठीक हे ना। दूसरा दिन। सिस्टम पाड़ देंगे। नापे नहीं, अपने मने कुढ़ो के चले आथे। कैसे? कल पियाय हस ना ओला दूध? हाँ। हाँ, देख, ओकर हाथ पाँव देख, हाथी पाँव बरोबर दिखे ल धर लिस। ओ, इतना कर ला दे। चोचवा हस रे। तीसरा दिन। मारे पड़की, बेटा तीरंदाज रे। बेटा शौकीन हे, कमरा के उरे माल हे रे। 15 दिन। कैसे? अब बन गे ना तोर भाई के बॉडी? 15 दिन हो गे दूध देवत। सही कह रहे यार, जोरदार बॉडी बन गे ओकर। चल ना तोला दिखात हूँ। चल देख ले। पूरी भैंसा बना। मैं तो पहले बोल रहा हूँ पगला कि मैं तो एकदम शुद्ध दूध देता हूँ। अउ मोरे दूध ला पी पी के ना ये अंडरटेकर मन अपन बॉडी बनाए हे। हाँ। ओ देख मोर भाई के बॉडी। जल्दी बॉडी बन जात। सही कह रहे यार, जोरदार बॉडी बन गे ओकर। चल ना तोला दिखात हूँ। चल देख लेथन। मैं तो पहले बोल रहा हूँ पगला कि मैं तो एकदम शुद्ध दूध देता हूँ, अउ मोरे दूध ला पी पी के ना ये अंडरटेकर मन अपन बॉडी बनाए हे। हाँ। ओ देख मोर भाई के बॉडी। हाँ, 15 दिन में सूख गे। प्रेमानंद, ये क्या हुआ? यहाँ का बंग बंग दिखत हे रे? कुछ भी दिखा दे। मुकेश पटेल के चैनल से है। अरे जल्दी बार ना वो। बड़ा कहाँ ट्रेंडिंग गैस सिलेंडर। अब बार ना। कैसे करंव जी, आदत छूट गे ना। हाँ, वो फरर फरर गैस ले उड़ा ना, खतम हो गया। अब चाट, चल, बार एला चल। छी, छी, छी रे, कहाँ चूल्हा में खाने बनाने वाला मन दोस्ती कर परे हो। त का हो गे तबे, चूल्हा में बार के खाथन ता। अबे तोर कारण पूरा सिलेंडर मन लो होवत हे भाई। अच्छा। चलो बताओ को भैया। अबे रहन दे रे, रहन दे, सब समय समय खेल हे, अभी ओकर समय चलत हे, हमर नहीं हे। अभी जाग गे रे हमें, तेनी कोन चलो बता देते हैं। ले सुत जा, सुत जा, सुत जा, सुत जा। लकड़ी तोड़ ले। चल ते बार वो, गाँव वाली हस बोल के डींग मारत रही, सही। अरे जल्दी थाप ना वो, गाँव वाली हो के थाप भी नहीं पात गोबर ला। नहीं जी, आदत छूट गे ना, तेकर अरे बाप रे, कितना बड़े बड़े गैस ले उड़ा ना। अब चाट जल्दी जल्दी बना, चल। छी, छी, छी रे। स्टैंडर्ड। तुमन हा? गोबर थापत हन बे। छी, छी रे, कहाँ में तुमन दोस्ती करे हो रे? हाँ, तोर स्टैंडर्ड लो होवत होही ना। लो होते खत्म हो गया तो स्टैंडर्ड। अरे साला, तोर स्टैंडर्ड ला बढ़ावत। अबे, रहन दे रे, रहन दे। सब समय समय खेल हे, अभी ओकर समय चलत हवय। अभी नहीं बोलतेस ना, तो फिर से जाग गे। फिर सुत जा। ले, फिर से सुत जा, ले चल। गोबर थाप। लक्ष्मण है। जल्दी चल रे, चल, जल्दी चल। आज्ञाकारी लक्ष्मण राम जी के। अरे मुलचंद भाई। हाँ। दे न बे, तुम्हार छेना लकड़ी होही त रे। नहीं बे, मोर जग पूरा छेना लकड़ी सिरा गे। अबे मोर घरे गैस खतम हो गे रे, अउ गैस कहीं नहीं मिलत हे। अउ मोर डौकी मइके गे हवय, अउ बोलथे जब तक कि ते पूरा व्यवस्था नहीं करबे, तब तक आ गे वो पहाड़ के नीचे। अच्छा, तोर जग फट्टी हे? हाँ। जा जल्दी धर के आबे। हाँ। ए ले जल्दी जल्दी जमाओ, ए ले। दे दो भैया, 100 के दे दो। आही ले बा। ए ले। दे जल्दी दे, जल्दी दे बोला। ए, मोर 50 के दे दो, छेना। 50 के? हाँ। अउ यहू 100 के दे दे। मुँह तो वैसे भी लंबा रहिथे। ये कोन हे रे? वैसे ही लंबा ही। नवा हे का? पहला वीडियो। पेंटर दाई सारा इधर। ई राम, देख ले, मुँह छुपा के आए। या। देख कोन मुँह दिखाही? कैसे स्टैंडर्ड वाला आदमी हे, छेना ले बर आहे। ते कैसे छेना लेगत हस भैया? यहाँ तो गैस हे ना। स्टैंडर्ड गिरा दे। देखे रे सोमन, समय समय के बात हे, बोले रहे हो ना, अब देखे कर समय का पहिन के आए, पहले लगे। सही कह रहे थे। 100 के छेना मोहन दे दे रे भाई जल्दी। तो गैस हे ना। चूल्हा बारे में। देखे रे सोमन, समय समय के बात हे, बोले रहे हो ना, अब देखे कर समय ला। हाँ भैया, सही कह रहे थे। 100 के छेना मोहन दे दे रे भाई जल्दी। हाँ, रा, रा, रा। एक एक करके देवत हवं, फट्टी लमा। ले आओ दे। हाँ। हाँ, ये एक, दो, इस चैनल से। ये का हो? मुसवा। का होगे, का दाई दाई वो करत हे? देख ना जी, अंदर में बड़े जानी मुसवा हे। अरे नानचुक मुसवा से डर्रात हस। चल ना जी, ओला बाहर निकालबे, मोला चाब दिही, डर लागथे। रुक, भगवान के सामने मैं वचन दे रहे हूँ कि तोर सुरक्षा बर मैं खड़े रहूँ। मुसवा चलेंगे सुरक्षा कराए बर। कैसे हाथ से धरूंगा और बाहर फेंकूंगा। अरे बहुत सुग्घर भैया, जा जल्दी जा, नहीं तो अंदर घुस जाही वो। हाँ, अब तुम लोग देखो मरद के पावर को। कहाँ है रे मुसवा? आज मोर बघवा सन भैया है ना, ये मुसवा ला आज छोड़बेच नहीं करही वो। मुसवच में ताकत दिखाही। ये दे दे। मुसवा धरत रहे हो, सारा चाब दिस। कैसे बघवा मरद हस भैया, एक ठन मुसवा ल डर्रा गेस ते हा। तो ते पकड़ डरबे बे। देख मोला। हाँ, जा सुमन जा, ते पकड़ लेबे ना। हाँ भौजी, हाँ, मैं पकड़ के लाहूँ ओला। देखबे। कहाँ हस रे मुसवा? आज तो मोर भैया के हाथ ले बाच गेस, मोर हाथ ले नइ बाचस ते हा। का होगे रे? मुसवा दौड़ा दिस भैया। हाँ, हाँ, अब कहाँ गे साले तोर मरद वाला पावर हा? वो आ गे भैया। तुमन डरपोकना हे रे। मैं डरपोकना नहीं हूँ, समझे? दे, आ गया इंग्लिश में। अरे, कैसे टूरी जैसे रो रहे हो? देख ना बाबू, एमन एक ठिक मुसवा ला नहीं धर पाइस हे। वाह रे my stupid दमांद, एक मुसवा को धर नहीं पाया। बाबू, एकदम हिंदी सुन के हंसी आती है। तुम लोग मर्द के नाम से धब्बे हो। मैं यंग था, तब ठाड़ मुसवा को भून के खा जाता था। जा ना पकड़बे, तब समझ ठाड़ मुसवा भूज के खा जाता था। बाबू पकड़ लेही, मोर बाबू ठोस हे। अच्छा। हाँ, देखो ना कितना ठोस है। Wait, wait, going. डोकरा बहुत स्मार्ट है। वृक्ष भले पटेल के दूसरा वीडियो भी लंबा है। नहीं छोड़े। हाँ, तो ले, ठाड़ा मुसवा भूज के खात रहिसे। हाँ, देखो ना कितना हिम्मत वाला है तोर बाबू। मर गया रे। अरे, स्टूपिड लोग, मैं मर गया। अरे, का हो गया? हाँ, और का? अरे, मेरा पैर इसमें झटक गया। ए दे। अबे, इसमें क्या है? मेरा चूहा मरिस, चूहा। बाबू। हैं? अरे, स्टूपिड लोग, मैं मर गया। अरे, का हो गया बाबू? अरे, मेरा पैर इसमें झटक गया। ए दे, वृक्ष हिल गया। अबे, इसमें क्या है? मेरा मांस उखड़ रहा है। बड़े मुसवा फंसे। मुसवा ला चिपकाए बर रखे रहिस तोर बेटी हा। स्टूपिड my बेटी। माफ कर दे बाबू। अबे स्टूपिड, स्टूपिड। हाँ, मुसवा ल तो भूंज भूंज के खाए हस, ओकरे परिणाम हरे हा। अबे, अब उसको छोड़ो, अब मैं क्या करूँ बताओ। हाँ। हाँ, दे ला खींचत हों गो। चले, मेरे मांस को खान देगा क्या? अरे, मांस को खान देगा क्या? गजब। ए सिरा गे हे, जावा ना भरवा के लाहा रे, साग भात ला कामा रांधहूं? मैं कॉलेज जाहूं अम्मा, मोर प्रैक्टिकल चलत हे, ए छोटे गुड्डू जाही। मैं एला पलो को बारी ल पलोय ल जाहूं अम्मा, ए बड़े गुड्डू ल भेजना ही जाही। तहूं कोनो ढर कोनो खाली नहीं। अरे मैं ह बैंक जात हंव वो। वही ढर गैस ल भरवा के ला लेबे त जी। अरे नहीं बने वो संतोषी, पैसा एक झोंकावत ले देरी हो जाथे। का करत हस वो मोर करेजा? सुलहारे बर तो तोही ला कहि दे, अतका घाम म मैं ह छेना बिन बिन के टघलत हवंव, तेन तोला काय हवय, गैस सिलेंडर ला दंव कहत हस। अब वो दे तोरे जुगाड़ म त लगे हंव वो मोर लौंग लत्ता। रुकबे जी, एक कन भैया के फोन आवत हे। हाँ, ले ले, गोठिया के लगा। अतका बेरा म फोन लगावत हस, अउ मैं तोला बोले हंव, तेन ह तोला सुरता हवय कि नहीं? मोला सब सुरता हे वो मोर करिया गुलाब जामुन। ले त तैं ह 9 बजे सिलेंडर ला धर के मंडल के टिबेल म आबे। कतेक बेर ले गोठियाथे रे, रुक तो लगावन दे। हाँ जी, बता। त रात कन के बजे मिलबो? 9 बज के 20 मिनट म मंडल के टिबेल आबे। ले हवो मोर गोबर चोट्टी। अरे अब मोर जान ले टिपटिपात घाम म छेना बिने ले। आधा घंटा पहिली आगे मोर जान ह सिलेंडर के संग म मोला देखही त मोर खुश हो जाही। या, तैं एती बर का करत हस गा बड़े गुड्डू, तोर तो पेपर चलत ना। अबे साले, मैं ह तोर ले बड़े हंव त मैं ह पूछतेंव धुन तैं ह मोर में पूछबे बे? बारी पलोय ल आए रहेंव गा भैया। तैं गैस सिलेंडर ला धरे धरे आबे रे। ए ददा, देरी हो गे हवय। तैं भी कतेक बेर के आगे हवस जी? आधा घंटा हो गे बेबी। ए तोरो सेटिंग हे का? हाँ भैया। ए मोरो सेटिंग हे। ए ददा, दोनों भाई। दोनों भाई तड़ा तड़ा हलाथन का? चल। तैं एक ठा सिलेंडर के बात करथस बेबी, तैं कहिबे त पूरा गैस एजेंसी ल खरीद दूं। या। ए कोन हे दादा? ओकर बाप। ओकर बाप हे। चल ना दाई, तोला घर म मुनगा कस छिलही। भाग ले दादा, अउ एहू छोड़ धोखेबाज ला। अरे तैं कहाँ भागत हस जी? अरे तोर जी के चक्कर म रेहू मोर बाई ह मोर वो दिल हे। कामिज कार करत हे तोर बाई। कर दे। अरे आ ना वो मोर महतारी अम्मा, ममा गाँव नहीं जाथन तेन अतेक सजत धजत हस। अरे कहाँ राजा, पारा म दिखबे नहीं करस, कहाँ आथस जाथस? ए दे हमर बहिनी के बिहाव होही, तेकर बर दहेज के सामान ले ल तो जावत हन। ले चल रे। हाँ ना अम्मा। हाँ बेटा। मोर ददा ह हमर नोनी के बिहाव बर 7 लाख के कर्जा ले हे। रोगहा नहीं तो, अपने अपन काबर बफलथस, कर्जा करेन तेला नहीं पूछा तभो ले। अउ तैं कब बिहाव करत हस? पहुर तो होही मोर बिहाव, है ना अम्मा? ले चल। गली खोर म काबर मारथस अम्मा, बिहाव करे के लायक हो गया तभो। ये छठवाँ दुकान आय संगवारी, इहाँ सस्ता म मिल जाथे टीवी त बढ़िया बात हे। हाँ। जिहाँ जाबे कइसने दुकान हे 55,000, 60,000 कहिथे गा। ये चोचला तो आ गए, उहू म चित्र दिखही, उहू म चित्र दिखही। ले अम्मा उतर, मैं टीवी छोड़े के बाद तो लेगे बर आहूँ, है ना? हाँ। इहाँ तो बढ़िया बढ़िया टीवी दिखत हे संगवारी, का रेट के हे तेन? ले डरेव गा? अरे कहाँ अभी लेवाय हे रे बाबू। तहूँ मन ला देखथंव गा, सगरी सामान ला ले डरेव, एक ठन टीवी भर बाँचे हे, तेखर बर तहूँ मन कोचोर कोचोर करत हा, जइसे धर अउ रेंग। अरे ये ह त कउहा महंगा होही रे। अरे बेटी के बिहाव करत हस, 14-15 हजार ला डर्राथस गा, एक पइत बिहाव होही, 50 पइत थोरी होही। चल, ए दे सेठ, एखर बिल बना दे। हव, ए दे सेठ केरा। 14,000 के होइस। फेर पइसा ल देख मोर आत्मा नहीं होवत। अरे दे ना, गिनत हे, एल धर गा। ये देख गे टीवी। बिल ला धर के आबे। हाँ। कैसे पलट के कर? हाँ। ओ दे, 14,000 के टीवी छोड़ दे, रात भर में हार्ट अटैक थोरे आही संगवारी। ए, दुकाने वाले ताय, केरा ल खा के फेंकिस हे। ओ हनो हर साले तैं हरस। साले तैं हरस। दुकान से निकलते टीवी। देख राजा, वहाँ जाथा झगड़ा लड़ाई झन करिहा, हिसाब से रहिहा, है ना? अउ नाश्ता पानी ला हिसाब से खा, अतको झन करिहा। अरे सरपंच कका, तैं चिंता झन कर ना, मैं जावत हँव, कोई नाश्ता पानी नहीं फेंका अउ कोखरो संग हुल्लड़ी नहीं होवय। लेवा जावा, गाड़ी में बैठा। ले भैया, नाश्ता, नाश्ता। अरे सब नाश्ता सिरा गे, अब कइसे करबो? ए दे, नाश्ता तो बाचे ही पो, सब बरतिया मन बर पुर जाय। अरे अतका नहीं पूरा, अभी सगरी बरतिया बाँचे हे, मैं तुमन ला पहिली कहे रहेंव, कउहा नाश्ता बनाहा कहिके तुमन, अब भोगहा बरतिया मन बर खन गे, नहीं पूरही, कइसे करहा? ए दारी कोनो बरतिया दूसरइया मांगही, कोई मत देहा, साले नाश्ता खंगाथे, साले मन फेंक फेंक के खाथे। कतको बड़े नेता रहे, कोनो ल एक्स्ट्रा झन देहा, खंग जाहा त अपन बेइज्जती थोरे करवाबो, कोई ल एक्स्ट्रा नहीं देना है, ठीक है? हाँ। ए, महूँ ल देत गा, मैं नहीं पाए हँव। अरे तहत पा गया चार तोल केदा मैं देवा नाश्ता। अरे त एक ठन अउ दे देबे त काय हो जाही गा? अरे तही भर हे, जतका झन बरतिया खंग जाही त कइसे करबे? अरे त एक ठन मांगे म पूरा कोपरा सिरा जाही यार, पूरा एक ठन नाश्ता कदर नहीं हे मोर। ए ले धर साले, कोपरा सुद्धा पटक दा, मुड़ी में तही भरत बे। अब फालतू बात मत करता, बता तो का एक। अरे राजा, तोला बार बार समझा के भेजे रहेंव, झगड़ा लड़ाई झन करबे कहिके, अब बीच समाज में बेइज्जती करवाबे का रे, भरे बरतिया के बीच में। अरे चाचा, एक ठन भर मांगे हों गा, एक ठन अकतहा दे दिस, का हो जाही? अउ तेनो मोला कहत हे? अरे दू दो मैं दे हँव, तीन झन दूसर जइसे मैं खुद दूरिहा बैठे बैठे देखत हँव। अरे नहीं दे हस, खा दो, एके ठन भर तो दे हस। अरे दे दे रे भाई, मैं बला देता बीच के आदमी यार। त सब ला खा डरहूँ एके दरी। अरे घुस, ए दे देख। ये दे, हाँ। ये का करत हे? साले हमर अभी पूरा बरतिया बाचे त इतिगान के रखे हे। अउ घर लेगे बर ताय। छी रे। ए भगवान। साले हमर अभी पूरा बरतिया बाचे त इतिगान के रखे हे। जो खावत हे ना, ये इस पे बने। ओकर चीज चुरा चुरा के भरे जात हे, वो शंकर आनंद के चैनल से हे। अरे त 20 साल पहिली काय दे रहिस तेला मैं काय जानहूँ जी? हाँ त जा त तोर मन लागी त देख आबे। सारा मन लिख के राखे रथे जी, कमी बेसी होही त बात पर जही। हाँ त तोर बड़की बहिनी ल फोन लगा के पूछ ओला का दे रहिस तेला। नहीं तो लगत हे। नहीं लगत हे त छोटकी बहिनी जगह लगा ना, वो तो जानतेच होही। हाँ, हेलो, वो खाल्हे पारा के बबा मन बड़की दीदी के बिहा में काय दे रहिस हे वो? 2000 का तो दे रहिस काय दाऊ? अच्छा, हाँ, हाँ, ले, ले, ठीक हे। ले भाई, मैं दे के आत हँव पैसा ओमन ला। 20 साल पहिली के 2000 हे, अभी कतका होही? 20,000। 20,000, हाँ, त जा 20,000 दे के आबे, नहीं तो बात पड़ जाही। कहाँ हवव? ए, बैठा, बैठा दीदी, तोला इची दे फोन लगात हँव, लेकिन नहीं लगिस हे भाई। टावर नहीं रहिस होही वो, तेकर हे। हाँ। ये दीदी, कतका बेर आए हस ओ? ए लो दीदी पानी। दे दी पैसा। हाँ, दे के आ गे हँव। का पैसा? ओ खाल्हे पारा के बबा घर बिहाव होत रहिस हे, त ओकरे 20,000 टिकावन टिक के आइस हे। त ओतके पैसा काबर दे? अब तोर बिहाव म 2000 नहीं दे रहिस हे वो? एक ठा गिलास तो दे रहिस रे। हाँ, हाँ, हाँ। आमे पारी ना यार पारी। शंकर आनंद के चैनल की दूसरा वीडियो। घर में आगे मैं, हाँ। ओहो। त तैं मोर करा काबर आए हस? बने सही नौकरी वाला लड़का देख के शादी नहीं कर ले रहते? बड़े बड़े घर के रिश्ता आत रहिस हे, उहू म सरकारी नौकरी वाला। त मोर जगह काबर झपा गे हस? नी चल दे रहते ओइच मन जगह। मोर पढ़ाई लिखाई के चल दे रहते ओइच मन जगह। मोर पढ़ाई लिखाई के स्टैंडर्ड ला देख के मोर पापा हमन ला दिस नहीं। हाँ तो भई के दे मेर साइन लागत हे, मेर साइन कर दे। पढ़ाई लिखाई दिखा अपन। अउ धर पेन, दे मेर मार साइन हो। देख। यही स्टैंडर्ड रहिसे। अंगूठा छाप के चक्कर में दिसे तोला। दो वीडियो नितेश कॉमेडियन के चैनल से और। सुनीता? हाँ बाबू। तोला लड़का देखे ला आने वाला है, जा जल्दी तैयार हो। प्यारी समझ गई। ओ तेरी बहन की लग गई। ईद रे। हाँ। एकर सब वीडियो में ऐसे ही होथे। मैं आ गया माँ। मैं आ गया। ये अबे साले। दांत निकल गया। चल। जा। आओ, आओ, बैठो। लड़की देखे ला आए, देख ले। डिजाइनर जींस बन गए। आ रे। अब तू गया बेटा, अब तू गया देख। कैसन दमाद हे दादा। ठीक है, समझ गया। सुनीता। ठीक है। ईद रे। भाग गए। वीडियो भी नितेश कॉमेडियन के ही चैनल से। देखो वो आ गया। और बाप रे, कितना सारा सामान था। हाँ भाई, कहाँ जाना है? भैया, रायपुर जाना है। कितना जन हो? ये दो जन हन भैया, और बाकी ये सब सामान है। अरे यार, इतना सारा सामान है। कमाए खाए बर जात हन भैया, तो सामान तो ले जाय ल पड़ही। चल ठीक है, दुनों झन के 100-100 दे दूँ, और सामान के 50 बस दे देबे। हाँ, ठीक है। चार पैसे कमाने मैं आया शहर, गाँव मेरा मुझे याद आता रहा। या का सामान है भैया? के रुपया होइस भैया? सिर्फ 250। देख के तैसे लगत मार सामान के जगह बच्चा धरे। ए, ठीक भैया। देख ले। डायलॉग भूल गया, सॉरी। सॉरी। चालाकी तो कुछ हो रहा है। लास्ट वीडियो है धनेश साहू के ही चैनल से। कहाँ जात हस रे टुरा? अब वो सुकालू घर जात हँव, जवारा विसर्जन हे। बकरा बनत हे, बकरा। बोकरा बनत हे। दू फर मिलही का चार फर दे? हाँ, ले ले, मोर बर भात मत बनाबे। हाँ, ले जा। हाँ, ठीक है। जवारा। बोलो दुर्गा मैया की जय। दाई की जय। चल ना टुरा, घर में खाना खाबे। अब वो मैं नहीं खाऊँ ना, सुकालू घर खाऊँ, बकरा साग में गदक के। ले जा, मैं दिन भर से लांघन उन्हें बजाऊंगा। मत रहे रा। ले जा। हाँ, बस, बस, बस। के किलो है? वो देख, मैं कियो, वो बिकट जबड़ है सारा। हाँ, बहुत बड़े रहिसे। भात ले दीदी, साग करना पड़ेगा। ए, लाना। भेजवात हँव ना। आवत हे, आवत हे, आवत हे। जरूर कुछ और होही। ये कर। ये रे। डालना है रे, बहुत जगह है, बहुत जगह है। का बहुत जगह है जी? इही घर हा बस कुसुर कुसुर मांगत रहिथे, बड़ा भोंगा चंद बन गे। हाँ। इही भर लोखन के आदमी है। दू चार पीस तो देनी पर। कहाँ का दू चार पीस है, बड़ा लोखन के खाए बर खाना। मैं नहीं खा। मत खा। हाँ, बहुत जगह है जी। दूसरा के घर खाय गे तो जितना दिही उतने खाय ल पड़ही ना भाई। अउ सही बात, इतना झन ला खवाथे तो तुही ला कैसे परोस दिही? दू चार पीस। चलो, आज के लिए इतना ही। नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक जय जोहार। मत खा।